आगे तो ना भेजती मैं अपने, ठीक सै ना? अर इसका गैल भी। के हो गया? तन्ने बेरा कोनी के, हैं? वो ए अस्पताल सै, वो ए रिपोर्ट सै, हर बार यो ए काम सै, के सांग बना रख्या सै यो? तो फिर के बात होगी? वो ए रिपोर्ट्स हैं, वो ए अस्पताल है, हैं? सब कर्मां का हो है, तेरे ती मैं हजार बार नाट ली। मखा भाई, जबरदस्ती ना करे क्याहें चीज की भी, जो कुछ देगा ना विधाता, टेम पे देगा, तो टेम तै पहले कुछ ना मिले। माँ, मन्ने टाइम तै किमे लेणा देणा कोन्या, ठीक सै? आगे तै मैं कोनी जा, लोग मन्ने टोकण लागे, कहण लागे, ले ठा भाई ने लेके चल्या टंडीरे ने, के मतलब सै यो? जे किमे कोनी होणा। भाई, दुनिया का काम हो है कहण का, हमने दुनिया की चिंता कोन्या, हमने अपनी बहू की चिंता है, का अपने छोरे की चिंता है। छोरे की चिंता सै कोनी माँ तन्ने, ठीक सै? तन्ने चिंता है खाली बहू की, बहू तै मतलब सै, छोरे तै कोई मतलब कोनी, छोरे की बेइज्जती होण तै कोई मतलब कोनी तन्ने। भाई, लुगाई है और मैं भी एक लुगाई हूँ, ठीक सै? भाई, बात सै, कोई ना समझो तो बेशक ना समझो, ना तो लुगाई लुगाई की भाषा ना अच्छी तरियां जाण सके है। इसकी कोई भाषा कोनी, ठीक है? इसकी भाषा वा ए है बांझ आली, और किमे भाषा कोनी इसकी, ठीक है? कि ये रिपोर्ट सै इसकी भाषा, पकड़, ये रिपोर्ट पहला आई सै, ये रिपोर्ट इब आणी सै, आगे भी ये आऊंगी इसकी। तन्ने एकले ने दुख सै ना इसका, मन्ने दुख इसका भी है। कुणबे में मेरे जितना दुख तो किसी का भी ना होगा। तो मन्ने फिर भी मैं किमे ना कहती ना, क्योंकि मन्ने न्यू बेरा है, अक भगवान है ना, जो करे है, शायद अच्छे खातर करे है। और समय तै पहल्या और भाग्य तै ज्यादा कदे किसे ने कुछ ना मिल्या। मिल जाएगा। क्यों? कुकर? मेरे तै पूछ ले, बताऊं? इसने घर तै ताड़ दे, और दूसरी आ जाएगी ना, सारा काम होगा। ये रिपोर्ट या बात सै ना, रिपोर्ट दोबारा ना कहिए। माँ, मैं न्यू कहूँ, रिपोर्ट ने ठा के इसका हाथ में पकड़ा आग लगा और गोली, इसी रिपोर्टा के। गोली गेर भेजी ना। मैं न्यू कहूँ, इसी रिपोर्टा के चूल्हा में दे कै आग लगा दे। या कोई खिलौना कोन्या, अब तू खेल लिया और फिर या और कोई खेल लेगा। तो इसे खिलौने मन्ने चाहिए कोन्या, ठीक सै? जिससे मेरी बेइज्जती होने लग रही हो। मेरे बेटा, ना चाहिए ना, तो अपनी चोंच ना राख बंद और भगवान पर राख भरोसा, ठीक है? इस तै फालतू आज पाछा कुछ नहीं सुनूंगी मैं। माँ, या आंगली उसका नहीं कर, उसने समझा, उसने कह किमे कर ले। अच्छा, इसकी जगह तू होता तो और अपना आप पर धर के देखा ना तू, अब तू लुगाई होता और या लोग होती तो। जो काम होना था ना तो भगवान पहला ए करा रे। मेरी जगह तेरे छोरी होनी थी, छोरी होई कोनी पर तेरा होया छोरा। क्यों? ठीक है, न्यू कह दिया कर। गलती है ना, तो हाँ, तेरी गलती सै। फिर तो माँ पे क्यों चिल्लाण लाग रहे हो तो? तो यार, के बात होगी? माँ की सेहत पे के असर पड़ा है? माँ ने दिखती कोन्या के? अरे खेती में जो नाज गेरांगे वो ही पैदा होगा, गेहूं गेरांगे तो बाजरा पैदा कोनी होवे, समझ गई ना? तो माँ, ये भी तो ठीक है कह है। सारी गलती इनकी कोना, गलती तो मेरी है और मैं जिम्मेदार हूँ। कोई जिम्मेदार कोना, अपने काम तै काम राख्या कर, भड़कबाजी नहीं। तू अपने आप में गलती क्यों काढ़े है? हो सके है कमी इसमें भी हो, या बात तो नू कुकर कह सके है, अक कमी सारी मेरे में है, अपने ऊपर बात मत लेवे। बेबे, वो मेरा आदमी है और मैं उसमें कमी ना काढ़ सकती और ना मैं उंगली उठा सकती। वो जिसा भी है ना, मन्ने उसा ए अच्छा लागे है। और बेशक उसने मेरे में सौ कमी दिखती हो, के बात होगी? तो रह लूंगी मैं, मेरे कोई दिक्कत कोनी, मन्ने कितने सुनावे या कितने ताने मारे। तू तो रह लेगी, पर वो रहण देगा जब भी ना। आज तो उसने कही कही है, तड़के तन्ने हाथ पकड़ के काढ़ भी देगा इस घर तै, और तेरी जगह कोई दूसरी आ जाओगी। मन्ने तो ले के दिक्कत है, बाकी संभाल ले खुद नै, फिर भी टाइम पड़ा है बहुत। कोई बात कोनी बेबे, वो मेरे कर्म सै, जो होगा वो देखी जाएगी। कर्म ना है, आँख मीच रही है। आज तो लेट और हो गया, बंद कर दे डांगर बच्चे। ओहो, पूरी सिंगर डुगर के तैयार हो रही सै। के बात, सुथरी ना लागी के? ना ना, घणी सुथरी लागे सै। मखा कदे मेरी टोक ना लाग जा, थुथकारा घाल द्यूं। किसी पागलां जिसी बात करण लाग रहे हो, अपण्यां की कोई नजर थोड़ी लाग्या करे। और मैं तो 24 घंटा थारे धोरे रहूं, बता, नू तो फिर मैं मरे जाऊंगी। और एक बात और, पहले तो मैं छोड़ण जाया करदा, इब तो मन्ने बुझदी कोनी कि मन्ने छोड़ आओ, कि मन्ने अड्डे तई, कि या फिर ड्यूटी पे। एक दो दिन का काम हुआ ना, जब तो नो हुआ, चल एक दो दिन का काम है, छोड़ आओगे अर ले आओगे। इब तो मेरा रोज का काम है, थारा क्यों काम खुंड्या? इब दो तीन जणी मेरा गैल जाण लाग रही है, उनके साथ चली जाऊँ और आ जाऊँ। कोई बात कोनी, तेरा जिस तरह जी करे उस तरह जा, और जिस तरह जी करे उस तरह आ। चलो ठीक सै। फिर जाऊं मैं? अच्छा, अच्छा, जा, लेट हो रही है। ठीक है, पहले। जाऊं मैं। हाँ, अर ध्यान राखिए। के बात देवर जी, आज एकली भेज दी, छोड़न ना गए आप? छोड़न? नहीं तो एकली चली जा है। अरे न्यू कह है, साथ की गामक घणी जा है, तू उनके गेली चली जा, तो फिर के जरूरत है मेरी? हाँ, एकली तो जावेगी। क्यों एकली जावेगी? जब तो मिलण का मौका मिलेगा इसने। मिलण का? के कहण लाग रहे हो भाभी? किस तै मिलण का? हाँ, ठीक है, मैं जाऊंगा तो अपनी फ्रेंडां तै दाऊ मिल कोनी पावै, बोल कोनी पावै, अर मैं ना जाऊं तो उन तो मिल तो ले इस बहाने। हाँ, सही कहवै है, पर कदे गेल जाके देख्या है, वा कौन से फ्रेंडां तै मिलै है? क्यों बुद्धि भ्रष्ट हो रही है आपकी कती ए? शर्म आवे है मन्ने तो ये बात सोच सोच के ने। और दूसरे देखते होंगे तो के सोचते होंगे? थोड़ा ध्यान दिया करो, न्यू तो खुली कोई भी ना छोड़े जितनी आपने छोड़ राखी है। भाभी, इसी कोई बात कोनी, अर ना इसी वा गलत, अर जिस दिन गलत लागेगी उस दिन मैं अपना आप देख लूंगा। चलो, थारा कहना भी सही है भाई, ध्यान रखना चाहिए, पर इतना नहीं कि किसी की बंदिश कर ले। उसकी भी जिंदगी है। मानू हूँ, मेरा ब्याह राखी है, बेच कोन राखी कि मैं उसने एक नौकर की ढाल राखूं, नौकर की ढाल ट्रीट करूं। मेरी बहू है वा, मेरी अर्धांगिनी है, मैं जिस ढाल उसने राखूंगा ना, उस ढाले वा मेरी इज्जत करेगी। हाँ, सही कहवे है, बंदिश में तो रखनी भी ना चाहिए, पर देवर जी, थोड़ी आँख खोल ल्यो आप भी। मेरी तो आँख खुल रही है भाभी, क्योंकि मन्ने इन आँख्यां तै गलत ना दिखदा किमे, क्योंकि मैं खुद गलत कोनी। तो जब दिखेगा नी, जब आप ती दिखाया जागा। इब तो आपने सिर्फ वो दिखा है जो देखण लाग रहे हो आप, और जो दिखाया जाण लाग रहा है। भाभी, वो कहा करे बड़े बूढ़े, जो आदमी खुद हो ना, उसने दूसरा दिख्या करे। मैं सही हूँ ना, मेरी खातर वा सही है, अर वा गलत ना कर सकती मेरी खातर, ना गलत हो सकती। देखो, मैं तो कुछ नहीं कहना चाहती, मैं तो बस इतना कहना चाहूँ हूँ, न्यू एकली का आना जाना ठीक कोन्या, थोड़ा सा ध्यान दिया करो आप भी। एक बात बताओ, अगर नौकरी करे सै तो कल हम किते जा रहे हैं तो वा एकली जागी, अर अड़ै सूं तो कोई बात कोनी, उसकी इच्छा है भाई, सामर्थ है, पढ़ी लिखी है, उसने ज्ञान है सारी चीजां का। जो मंद बुद्धि हो, जिसने ज्ञान नहीं हो और पढ़ी लिखी नहीं हो, उसने छोड़ क्या करे? छोड़ के के, वा तो घर नै रहा करे, काम करण की हो नरी। सही बात है, पढ़ी लिखी है, जाए तक हूँ, कदे तड़के ने ठोकर मार जा, फिर पछताओ आप। भाभी बेरा ना किसी किसी बात करण लाग रही है। और मौसा जी, घर नै सब राजी खुशी ना? हाँ बेटा, घर नै तो सब राजी खुशी सै। पर बेटा, तू तेज बहुत चला मोटरसाइकिल, माड़ा आस्ते आस्ते चला, बूढ़ा आदमी पड़ और जाऊंगा। तो पड़न आले काम करां के मौसा जी, तम बैठे इस ढाल हो। और बैठे के, बैग भी सर पर धर रहा हूँ, जगह तो कोन थी इसमें। जगह कोन थी के? हाँ। कोई ना, पर जिस बड़ बैठा गया उस बड़ सही सै। ठीक बैठा बेटा, मैं पकड़ रहा हूँ तन्ने, पड़ूं तो आज कोनी। हाँ। मंजू। ओहो। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी, राम राम। ठीक सो ना? हाँ, बढ़िया जी। क्यूकर पधारे? बस जी, नू था, मखा बेटी तै मिल आवां। अच्छा। अरे, एकला सूं मैं, दो चार दिन रह भी आऊंगा। ना, ठीक। को जी लाग गया ना, और थारे ते बोल बतला लूंगा, दुख सुख की थारी बूझ लूंगा, मेरी बता दूंगा। ना जी, ठीक करया। और बेरा लेना चाहिए छोरी का, बता, आप ए हो उसके तो, आप बेरा ना ल्योगे तो फिर कौन लेगा? थारी चौधरण बात ठीक सै, माँ बाप के तो देख औलाद देव सै, और औलाद की फिक्र तो करनी चाहिए। और फिर भगवान ने तमने बेरा ए सै छोरी में दुख गेर दिया, इब तो संभालने का मेरा और भी फर्ज घणा बन गया। चौधरी साहब, यो दुख तमने एकल्या ने कोन्या, यो दुख म्हारे ती भी दे गया, जिंदगी भर का रोना दे गया बेटा। इब न्यू ना समझ में आती, बहू ने किस तरियां से राखूं, क्यूकर के करूं। आंगली पकड़न ने बालक भी कोन्या। अगले ने सोचा कि उम्र पूरी हो जाएगी। बेरा कोनी जी, ये सब कर्मां के लेख सै, इसमें को थारा कसूर न, को मेरा कसूर न, भगवान जो करे सै न, और फिर माणस ने भोगणी पड़े सै। या बात तो सही, कर्मां के लेख और उघाड़ उघाड़ देख। इब तो कर्मां में बस रोना ही रोना रह गया, और कुछ ना बच रहा। कोई बात ना चौधरण, हिम्मत राखो, न्यू कहा करें हिम्मत का राम हिमाती। अर म्हारली कै तो माँ कोनी, वा पहली राम ने प्यारी होगी, ना तो खाट में बैठ जा। मैं तो आप अपने कालजे पत्थर धरी बैठा सूं, के करूं, भगवान का आगे किसका जोर चाल रहा है? ना जी, किसे का ना चलता। ले, मैं चाय पानी बनवा दूं। हाँ, कोई बात ना। मंजू ने भेजूं हूँ। हाँ, भेज दो, बतला लूंगा। मंजू ए। के करां? ए बेटी। भगवान की मर्जी सै, अपना हाथ में किम्मी कोनी। वो करेगा, उस तरह रहना पड़ेगा। आ गई? हाँ, आ गई। मैं तेरी बाट देखण लग रहा था। हाँ, ठीक से चल तू, हैं? के देखण लाग रहे हो? ना, के मैं ना के देखूं था। अरे वो देखूं था, देख, सुबह टूटी भी गई थी, जिब की धूमर इब तक कोनी हटी है। मैं वहाँ धूमर ही हट जा। तो धूमर ना कोई नू थोड़ी देख्या करे, या तो नू दिखण लाग रही है। मैं रास्ता देखो था, दाऊ साफ हो गया, तो मन्ने किते जाना था, गाड़ी लेके। रास्ता तो साफ है, मैं भी तो आई हूँ, चले जाते। अच्छा, रास्ता साफ है? हाँ, फिर तो ठीक सै, फिर तो मैं कई बार जा भी आऊंगा। हाँ, चल तू आराम कर ले भीतर, क्यांतर खड़ी है? हाँ, चल ठीक है, आ जाओ फिर, तुम भी आ जाओ। हाँ, चल। और तेज झुलाऊं के सारांश? कोन झुलाना? बस इतना ही रखूं? हावड़ा। मेरे भी जब बालक हो जा तो डोडे हो जा। तो जीजी, ये किसके हैं? ये भी तो तेरे हैं, ये कोई पराए थोड़ी ना है। अरे हमेशा या बात मत कहा करो कि मेरे भी बालक हो जाओगे। भगवान सुनेगा ना जब, उस दिन तो नू देख ले, चाहे इकट्ठे सुन लेगा, के बेरा जोड़ ले दे दे तने। बे, बात तो तन्ने सही कही है। फिर वा बात सै ना, इब देख तू भी या बात सोचे है कि ये बालक मेरे हैं, अर मैं भी मन में नू ही करूँ हूँ। बाकी तेरा जेठ तो ये बात ना सोचता ना, तो नू सोचे कि जब मेरे खुद के होंगे, वे मेरे अपने बालक होंगे। अगर वो ये बात सोच ले, तो घर में रोला ही कोनी होगा। उतर ले सारांश, आ जा, चक्कर आने लग जाएंगे। अरे इतनी टेंशन मत लिया कर, जेठ जी भी समझ जाएंगे, आज नहीं तो कल दिमाग में आवेगी। ठीक सै? ठीक सै, चल, इसने तैयार कर दे, स्कूल का टाइम होता होगा इसका। चल बेटा। ये हो गया इसके। सुबेरे सुबेरे या भी स्टार्ट कोनी हो, बैटरी टिकवानी पड़ेगी। ओम शिव, ओम शिव। ओम शिव, ओम शिव। संदीप बेटा। हाँ मौसा जी। यो जाड्डा सै, वो स्टार्ट कोनी होया, थोड़ी खड़ी रहने दे। अर इसने तो छोड़, एक बात पूछूं तेरे ते। हाँ, बताओ, क्या हो गया? बेटा, एक बात बता, इस आरजू के बालक कोनी के? हाँ मौसा जी, बालक कोनी आरजू भाभी के। के बात होगी फिर? अरे बेटा, तमने तो ज्ञान ने कोनी कती ये। अरे उसके बालक कोनी, वा बांझ लुगाई सै, और सबेर पहली उस ताई छोरा खिलाण ने दे रख्या, बावली बात करण लाग रहे तमी। मतलब इस तै क्या हो जा है? तो बालक है तो कोनी, मतलब छोरा दे रख्या खिलाओ, उनने कहा ऐसे। बेटा, तू बालक सै, तन्ने सारी बातां ज्ञान कोनी। नू कहा करे सै, बांझ लुगाई के तो सवेरे दर्शन हो जाने, तो सारा दिन खराब जा और किमिन किमिन नुकसान होवे। मौसा जी, मन्ने तो इन बातां का बेरा ए कोन था, के बेरा हुंदा भी हो, ना भी हुंदा हो, मन्ने तो थारे पै सुनी है पहली बार। ना, मन्ने तो इसी बात कोन सुनी कि भाई बांझ लुगाई के दर्शन अच्छे हो, न्याऊ वो हैं, बालक नहीं देना चाहिए। पर नहीं तो वा तो दूसरी थोड़ी ना, अपनी घर की सदस्य है, तो इसमें तो कोई दिक्कत नहीं होनी चाहिए। बेटा, घर की सदस्य सै, जिद्दे कहण लाग रहा सूं। देख, शुभ काम हो ना, ब्याह सावा होया, कोई और जलवा होया, बालक होया, उड़ै इसकी छाया भी नहीं पड़नी चाहिए बांझ की तो। अच्छा मौसा जी, देखो, थम कहंदे होगे भाई, उम्र खा राखी तो ना तो धोळे के न्यू घाम थोड़ी नो रहे, ज्ञान होगा जिब्बे कहंदे होगे। हम तो बालक सां, हमने तो ज्ञान सै कोनी, पर भी कोई ना, सोचांगे इस बात पर। सोचा नहीं, तेरे ताई तो बता दी, और सुनीता बेटी ने भी समझा दिए, अक इसकी तो छाया भी नहीं पड़नी चाहिए। तम बालक अपना आप राखो, अर न्यू बेबे हम आपे खिला लेंगे। ठीक सै ना? हाँ, ठीक सै मौसा जी। हाँ, अब बेटा मैं तो थारे भले की कहूँ सूं। देख, मन्ने तो के लेना सै, मन्ने तो सारे बराबर। या तो सही मौसा जी। हाँ। अर बड़ा आदमी समझाया करे, क्योंकि हाँ। समझदार का इशारा काफी हो। बिल्कुल। अर मैं समझ गया। ठीक है, टेंशन ना लो तुम। सही है बेटा, देख मैं तो नू सोचूं हूँ, किसी का नुकसान नहीं हो, किसी का भाई फायदा ही होना चाहिए। देख, मेरा तो समझाण का फर्ज था, मानो ना मानो, वा थारी बात सै भाई। हाँ, ठीक है। ठीक सै बेटा, आराम तै स्टार्ट कर ले और धीरे धीरे जाइए। देख, धूमर पड़ा सै। दिखा के ल्याणी पड़ेगी पाछै, है ना, वा सुनीता या लेके चली जाया करेगी ड्यूटी पे। हाँ, और के, बढ़िया। हाँ। आराम तै को मोटरां की बाट देखणी पड़े ना, टेम तै चली जा, टेम तै आ जा। ठीक सै ना बेटा, ध्यान राखिए जो बात कही है माँ। हाँ, हाँ, समझ गया मैं। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। मौसा नै तो दुविधा में गेर दिया। कहूँ तो मर गया, अर ना कहूँ तो मर गया। इसनै पाछै देखूँ। आग भी है ना, जाड्डां में बळ के नहीं देंदी। मंजू बेटी। हाँ बाबू। हाँ ये। यार क्या तो बेटा, भीतर चल। अरे भीतर के चाल, तन्नै बेरा सै यार के सांग सै, भीतर कोनी बतला सकां। बाप बेटी आड़ै बतलावांगे अपणे मन की बात। इसी के बात होगी बाबू? अरे इसी बात के हुई, एक तो तू आड़ै धुम्मे में बड़ण लाग री, तेरै जरूरी सै फूकणा, वो दो और रही। तो फिर बाबू काम तो करणा पड़ै है, के करां भई? काम करणा, कोई हल्का फुल्का काम कर लिया अपणे, हैं? गैस पे कर ले, आड़ै बता आँख फुड़वाण लाई। अर फिर एक बात और बता। हाँ बाबू। या एक तो या देख बांझ सै, our new हांडी जा सै, अर कदे उनका छोरा नै खिलावै सै, उसका किमे न किमे हो जाएगा। अर एक वो संगर के सबेर पहली चली जा सै, ये सौदा के सै, मेरे तो समझ में कोनी आ रही। के करूँ बाबू, समझाऊँ तो भतेरी हूँ, पर इनका कोन्या समझ में आवै। इनका लाग लेगी ना ठोकर सुथरी ढाळा, जब भेजे में बड़ेगी इनका मेरी बात है, फिर पछतावेंगे ये। बेटी, चल तू तो बराबरणी सै, तेरी तो को मानन है, फिर तेरी सासू की भी कोनी मानन। किते ना सासू नै थाप दे ये घर में, बड्डा छोटा ए हैं, ये तो अपणी मनमर्जी की करेंगे। हाँ, इतनी छूट दे रखी है तो आप किते जाणा हो, आणा हो, आपकी मनमर्जी के काम करै सै, बहू के नू रहा करै सै, तू भी सै, ये बेटी सारा दिन काम लगी रहै है। के करूं बाबू, मन्नै तो अपणे दिन काटणे सैं, कट रहे सैं, थारी दया तै। एक मन्नै सहारा भी किसका है, एक तो तेरा अर कै इस घर का। अरे बेटी, मैं रहा तेरे खातर, तू क्यों चिंता करै सै? अर मैं नुए तो आया सूं, अक मेरी बेटी नै दुख नहीं हो, तेरी सासू नै कह दे, अर वा इन्नै खींच के लेगी, अर तू अपणे आराम तै रह्या कर। इन पै काम करवा, ये हांड नुए खावैं सैं अर अपणा हांड लें सैं। के करूँगी बाबू, मेरी सासू भी भतेरी कहे जा है, पर कोन्या, इनका कोन्या समझ में आवै ये बात। तू नू कर, खड़्या हो ले, आड़ै तै हो रही है, यो काम तो सारी उम्र नुए चलता रहेगा। नुए कोन चलता रहे, जरूरी बात है। तेरी सासू नै आस्ते आस्ते समझाओगी ना, तो उसका समझ में आ जाएगी सारी। समझाऊं हूँ मैं भतेरी, तेरी बेटी घाट ना सै, पर के करूं, कोन्या मेरी चालती, ना बसांदी मेरी। तू नू कर, चाल, चाय बनाऊंगी तेरे खातर, जाडा हो रहा है। चाह तो बना लिए, फिर मैं कहूँ सूं ना, ओ बेटी, मैं तेरे सुख खातर कहूँ सूं, अक मेरी बेटी दुख नहीं पावै। ठीक सै बाबू, घणे रुक्के ना मार, आड़ै भीतां कै भी कान सैं। जिद्दे तो आड़ै बतलावां थे फिर। चाबी? कड़ै गई चाबी? भीतर गेर आया के? उरै भी कोन दिखदी। सुणो के? हाँ, हाँ। वो मन्नै बात करनी थी थारे तै। जरूरी बात, बालक के बारे में, अस्पताल में जाण के बारे में और किते बूझ आला के जाण के बारे में है, वो तो टाल कर दिए। कुहाड़ी पड़ी है, लेके मैं पार हो लूंगा उरै तै। वो इसी तो कोई बात कोना, फिर बात इसी भी है। किसी? मतलब, बता दे। सुनीता जीजी के दो बालक हैं। फिर? अर जीजी मेरे तै हमेशा या बात कहे जा, अपणे हैं, अपणे हैं, म्हारे तै ज्यादा तेरे हैं। उनमें तै एक गोद ले लेवां आपां। यो टाइम आ गया, दूसरे के बालक गोद लेवांगे, उन्हें खिलावांगे, उनके केक काटदे हांडांगे, हैं? यो काम सै मन्नै। दूसरे के बालक कड़ै हैं, थारा अपणा भाई के बालक हैं, इसे घर के बालक हैं, थारा खून है अपणा, वो क्या था कहो? अर उन पै दो हैं, तो एक आपां गोद ले लेवांगे। मन्नै इसे बालक कोनी चाहिए, मन्नै बालक चाहिए तो अपणे, मेरा खून हो, ठीक सै? दूसरे की औलाद मैं कोनी पालूं, मन्नै मेरे तै मतलब है, दूसरा मतलब कोनी किसे तै। समझ में आ गई होगी तेरे बात? यार, दूसरे तो कोन्या वे, इब थमनै चाचा कह हैं, तो पापा कह लेंगे। क्यों? हैं? उन्हें बाप कुहाओगी मन्नै? तेरे जाम कोन जामै के? हैं? या ही सुणी जांगा कि तू बांझ रहगी। अरे किमे तो शर्म होया करै लुगाई कै, तेरे सै ए कोनी। थमनै के बेरा अक मेरै शर्म है या कोनी? कोन्या। थमनै के बेरा अक मैं कितनी जिल्लत अर बेइज्जती सहूं हूँ। जिल्लत बेइज्जती क्यों सहवै है? तेरे में कमी के कारण है, ठीक सै? उठै तै मुंह ठा के तू उरै आई चाय लेके नै, तन्नै के समझ्या, के सोच्या कि जाके उन्हें कह दूंगी, वो गोद ले लेगा? ऐसी जबान मेरे आगै ना चलाया कर, ठीक सै ना? तो यार, मैं अपणा मन की बात, अपणा दुख तकलीफ सारी थारे आगै तो बताऊंगी, और किसके आगै बताऊं? कोनी बताणी मेरे आगै। क्यों? क्यों के? तन्नै बेरा सै ना, अगर मेरे बालक ना होते तो के तुम मेरी कोई भी बात ना सुनो? कोनी सुणूं, बात खत्म। थम तो कहो थे कि बस बालकां की बात ना छोड़ के और कुछ भी बात कर ले, तो कोई भी और बात करण आऊं तो उसका तो समाधान निकालो। कोई भी बात कर, ठीक सै, काम के प्रति। न्यू कोनी बेफजूली बात करेगी मेरे गेल्या। मन्ने इन फजूली बातां का तो टाइम सै के? और काम कोनी मन्ने, इन फजूली बातां का तो मेरे पर टाइम कोन्या। और किमे बात कर दियो बोल, ना जांच का है। फिर जा कोन जा? ना पांगा, ये पांगा के तेरे पाए छांगने पड़ेंगे मन्ने। चाबी ल्याणी पड़ी ढूंढ के। कोई भी तो हल ना लिकड़ता। मतलब इसा लागे सै, क्यां की दोषी मैं ही हूँ, सारी कमी मेरी ही है। इतनी तो कोशिश करण लाग रही हूँ, हॉस्पिटल जाण की मैं खुद कहूँ, इलाज करवाण की मैं खुद कहूँ, गोद लेण की मैं खुद कहूँ, फिर भी कमी मेरे में लिकड़ै है। खुद तो कोई पैर बढ़ाते कोनी आगे। मैं भी कुछ ऐसा करूँ जिससे कि मैं सहारा लागे, बालक की कमी पूरी होवे। और अगर मैं करूँ तो मेरी गलती लागे है। बांझ दिखूं। दिखण का भी टोटा ए हो रहा है। माए। हाँ बेटी। मैं न्यू कहूँ थी, वो मेरा बाबू नहीं आ रहा है? हाँ। तो वो जर्सी घरां ए भूल आया माँ, और किमे पैसे दे देती तो मैं जर्सी ले आंदी मेरे बाबू खातर। तो फिर के करना है बेटी? करना तो के है माँ, न्यू कहूँ पैसे दे दे किमे, अब दे दूंगी मैं मेरे बाबू ने, अपने आप ले आवैगा। बे पैसे तो मेरे धोरै कोन्या। हाँ, एक काम कर दूंगी, सांझ सुनीता धोरै दिवा दूंगी, वो आ लेगी जब, क्योंकि पैसे उस धोरै सै। हाँ माँ, वो तो जरूरत भी ना थी, पर तने बेरा है, इब वो पेंशन भी मिले 2 महीने हो लिए बुढ़ापा, तो कोई ना भाण, इब घरां आ रहा है तो देख, इतना तो करना पड़ेगा। ना माँ, मेरे बाबू ने कहा था कि पेंशन मिल जाएगी ना, जब उल्टे दे दूंगा पैसे, इब है कोन्या फिलहाल उस धोरै। चलो, फिर तो ठीक सै, सांझ नै दिवा दूंगी मैं। हाँ, ठीक सै तो माँ, याद राखिए, हैं? मेरे तो याद रहेगी। ले माँ, कर देती मैं। ना, कोई ना, ये तो बैठी बैठी मैं भी कर लूंगी, तू और काम निपटा ले। ठीक सै तो माँ, सब्जी के बनानी आज? सब्जी आरजू बतावैगी। बाबू आ रहा है, जर्सी भी आड़े तै पहरेगा, रोटी भी आड़े खा है। किसके बाबू आया करै न्यू? ठीक सै, बेरा लिया अर अपना चलो अपना घरां। मुकदमा हो रहा, ना तो किते बैठ सकते, ना उठ सकते, ना बोल सकते। हाँ। पूरे 20 मिनट लेट सै, बेरा ना कड़े रहगी। आ जाएगी तो माँ। अरे, आ तो जागी, काम था मन्ने भी, मन्ने भी लिकड़ना था टाइम तै। आगी के? हाँ, आगी माँ। मिल गई तनख्वाह? तनख्वाह मिल गई ना? हाँ, तनख्वाह तो मिल गई। रोया तो नहीं होगा ना? जी, भूखा है। सही है। ले दिखा दे फिर रुपये। ये वो तनख्वाह दे दे बेटी। अरे डट जा ना, तेरा बहुत तावल लगी रहा है। अरे मन्ने घणे काम सै माँ, तावल के हो थी। कोई बात ना बेटा, दे देगी, 2 मिनट रुक जा। दे देगी के? ले माँ। कितने हैं बेटी? 30,000 है माँ। 30? 10,000 कित से हैं? वो कुछ तो पीएफ कट जा है और कुछ मेरे भी तो खर्चे हैं, किराया भाड़ा भी लाग है, फोन का रिचार्ज लगा लो, 100-200 तो धोरै भी होने चाहिए ना। अरे बात 100-200 की कोन्या, बात 10,000 की है। 10,000 रुपये न्यून न्यून हो जाए के? ठीक कहण लाग रही माँ, 10-10 हजार तो किमे घणे हो गए। अरे चल छोड़। घणे कित हैं, थोड़े तो हैं 10,000। चार एक हजार मन्ने दियो। आती टाइम साग सब्जी भी तो लेके आऊँ हूँ, मैं ही लेके आऊँ। चलो ठीक सै, किमे बात कोनी। जाना मन्ने भी दियो माँ। माँ, वो 5,000 मन्ने भी दे दिए। 5,000 तू क्या करेगी? माँ, कही तो थी तड़के। अच्छा, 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 ठीक सै। तीन, चार। वो ले बाबू, जुत्ती ले आइए अपनी। किमे दिए माँ, मन्ने भी। 5,000 की। बचते उल्टे ले आओगा। तो मन्ने भी जाड्डा हो रहा सै, और जर्सी ले आऊंगा एक दो और। हाँ। एक दो का कोन्या, 2,500 में फिर है ना, तेरी बेटी ने पूरा महीना काटना पड़ेगा। हाँ। 2,500 का ही लाइए किमे ले आओ वो। चौधरण, नू सै, 2-2.5 हजार की तो जर्सी आ जाएगी, फिर 1 किलो च्यवनप्राश ले आऊंगा, किमे पाइया बादाम ले आऊंगा। जाड्डा घणा हो रहा सै, सेध्या कोन्या जाड्डा। और बाबू, पाइया गूंद भी ले आइए, तेरा गूंद घाल दूंगी, खाओगा तो 2 दिन चलेगा। ठीक सै बेटी, मैं तो इब्बे जाके ले आऊं सूं, और किमे तेरा लेणा हो तो बता दिए। ठीक सै बाबू। ले माँ, मन्ने भी जरूरत सै, देणे थे तीन चार जण्या के। मैं तो के बच गया, या खरीद में के छोड़ दी। 10,000 रुपया का धोखा हो रहा है, 10-10 हजार रुपये खर्चा थोड़ी ना होया करे। इब्बे गए, बता 10,000 गए हैं, पूरी तनख्वाह भी जाओगी धीरे धीरे। मतलब भाभी? समझाण तो लाग रही हूँ तन्ने, वा तेरा समझ मानदी कोन्या। एक घर नी या कई कई घर चलावे हैं, जब तो 10-10 हजार रुपये जावे हैं, ना नू 10,000 रुपये गायब होने का मतलब के? बात कोई हजम ना होई, होया करे 1000-2000। पर देवर, खैर, तेरे ती के समझाना, तेरा तो समझ में आनी नहीं। ना भाभी, ढंग तो मन्ने थारला ए लागे है, या किते न किते किसे और तै पकड़ावै हो रुपये। देखना पड़ेगा, ये तो थारली बात सै, आँख खोलनी पड़ेगी। घणे दिन हो गए मूंदे मूंदे। खुलै तो गई आँख, पर धीरे धीरे, जब सुथरी ठोकर लाग लेगी जब। फिर भी कुछ नहीं बिगड़ा है देवर, संभाल ले खुद ने और देख ले। बात तो सारी ठीक सै भाभी थारी, पर एक बात बताओ, मेरे पे भी रोजगार कोनी, मेरा भी तो काम छूट रहा है। इब या कमा के ल्यावै सै, अर घणी सी इस तै कही कोन जा, ना तो बुरा मान जा या फिर नू कह दे मैं नौकरी छोड़ दूँ, तो कोई ना, धीरे धीरे मैं आप संभाल लूँ, मैं आप देख लूँगा। कमा के ल्यावै तो के बात होगी, तेरी कोई इज्जत थोड़ी ना है। उसके दिल में तेरे लिए कोई इज्जत नहीं है। जब लुगाई कमाण ताई बाहर लिकड़ै है ना, तो आदमी ने कुत्ता बराबर समझण लाग जा है। यू तो थारा बहम सै, बस कमाई कमाई दिखै आपने भी। इब मैं के कहूँ? भाभी, थम कहना के चाहो, के मतलब थारी बात का? मैं तो अच्छी ढाल समझाण लाग रही हूँ, इब किसे का ना समझ में आवे तो मैं के करूँ, मैं तो कुछ नहीं कह सकती। थोड़ी बहुत भी हरकत ना मानते कोई से भी। आते तनख्वाह इस तरह बांट ली जाण तो प्रसाद है। पूरा महीना जाडा मरूं, तड़के ही पहले उठ के नहा धो के जाऊं और पूरा दिन काम करूं, मेरे धोरै के बचा है? खाली हाथ है। मैं तो रुपये मांगण जोगी भी कोना, सारा ने बंटवा लिए। बेबे, बेशक दुख मनाए जा, सुधरै कोन्या, सारे बेशरम है। और मेरी तो मजबूरी होगी रुपये लेना, क्यों तेरा जेठ कान्हा ना दे। और अस्पताल का नाम लिया पाछे तने बेरा है, सिर पर चढ़ जा। मैं तेरी बात ना करती, तेरी तो मजबूरी समझूं मैं। इनकी बाकियां की के मजबूरी है, जीजी की के मजबूरी है? रुपये लेके 4000 और बाबू तै दे दिए, इतना ही बाबू ना पालन की लाग रही है, तो खुद अपना धोरै तै ना दे दे। बेबे, डूब तो उसका बाप गया जो उरे बेटी का आगे पड़ा है। और फिर दूसरी बात, पिलसन लेने की उम्र में बेटियां की कमाई खावे, क्या अच्छी बात? शर्म तो कोनी आंदी, के कहवां, सारे एक से हैं। यही तो बात है, कोई से ना किमे नहीं कह सकती। एक भी तो समझदार कोनी, एक समझदार वाली बात कर ले, बोलण जोगी कोनी। ठीक है, जिस तरह चाल रहा उस तरह चालण दे। कोई बात कोनी बेबे, कम तै कम नू तो है कि तेरा पैर ऊपर रहेगा सदा, कि हाँ भाई, मैं इस परिवार ने पालन लाग रही हूँ, चलान लाग रही हूँ। और मैं तो नू सोचूं, अगर तू नौकरी ना लाग रही होती तो बेरा कोनी हमारा सबका कुकर गुजारा होता। और एक बात और बेबे, वो मैं नू कहूँ थी, सारांश में तै अर सार्थक में तै कोई सा एक गोद दे दे मन्ने। पागल, या के बात कह दी तने? इसमें गोद वाली कौन सी बात होगी? ये भी तेरे हैं और पाछे भी तेरे हैं। अरे वा ए बात है, मैं तो सवेरे चली जाऊँ हूँ नहा धो के ड्यूटी पर, पीछे तो तू ही संभालै ना दोनुआं नै, तो असली माँ तो तू ही है। और रही बात गोद की, तो तेरा जी नू करै ना कि मन्नै गोद दे दे, तो तेरा जी करै ना उसनै ही ले ले फिर। बेबे, गोद तो मैं लेऊंगी जरूर, पर मन्नै तेरे जेठ तै बात करी थी। एक बार तो वे छोह में आ गए, उननै मेरी बात मानी कोना। पर हाँ, मन्नै पूरा भरोसा कि मैं उन्हें मना लेऊंगी इस बात खातर। अर वे मान जाएं तो फिर तो गोद दे दिए मन्नै। हाँ ठीक है, फिर जेठ जी तै बात कर ले, मान गए तो कोई बात कोनी, तेरा जी करै ना उसनै राख ले। अर वो तो तन्नै दोनों ही पालने हैं। हाँ, या तो सही। नू हाँ, उसका पग फेर हो जाएगा तो के बेरा राम सुन भी ले, तेरी झोली भर दे। मैं तो नू ही चाहूँ कि भगवान तन्नै दे दे बस। ले, मैं तेरे खातर चाय बना के ल्याऊँ। चाय तो मैं ही बना ल्याऊंगी। ना, मैं ल्याऊँ। तू ही काम करै हाड़ै। कोई बात नहीं फिर। ए सुनीता, मेरी बात सुन। बेबे, तू छोटी है, तन्नै इतनी समझ कोन्या, फिर भी मैं तेरे तै बड्डी हूँ। देख, मैं तो अपनी होण के नाते बताऊँ हूँ तन्नै। के कहवै थी तू, अर्जू तै बालक देण की कहवै थी? हाँ जीजी, के बात होगी फिर? बात तो के होती, पागल हो रही है के तू? आजकल इसा कौन करै है? Our new बता नै, जब भगवान नै मंजूर होंदा तो उससे एक औलाद नी घाल देंदा झोली में? इब तू अपने पाले पूले उसकी झोली में घालण लाग रही। अर के बेरा क्यूकर राखेगी, क्यों उसनै तो बेरा ही नी माँ की ममता के होवै है। जीजी, इसी बावली बात क्यों करण लाग रहे हो? आरजू जीजी जितना मेरे बालकां नै समझै है ना, और इतनी केयर करै है, इतनी केयर तो मैं भी ना करती माँ होते हुए भी। तो वा केयर न्यू तो करै है ताकि तू उसकी बातां में आ जावै, दिखावा करै है वा बस तेरे आगै। कित्ते दिखावा कोना करती जीजी। अरे इब भी तो मेरे हैं और पाछै भी तो मेरे रहवेंगे। मन्नै बेरा इस बात का, तेरे जाए पाछै मैं ही रहूं इस घर में। क्यूकर राखै है तेरे बालकां नै, अच्छी ढाल बात कोनी, सारांश तो समझै सारी बात। क्यूकर राखै है, हैं? क्यों उतार चढ़ा की बात करण लाग रही है? मन्नै के उतार चढ़ा की बात कर दी? नहीं, कहण लाग रही रे। उसका बालक सै, इसका बालक सै, वा क्यूकर राखेगी, न्यू क्यूकर राखेगी? ये काम है के तन्नै? ना माँ, ये काम कोनी, मैं तो अपनी होण के नहीं, अपनी होण के नाते मत समझावै। ये उल्टी सीधी बात म्हारे घर में कोनी चलती, ये मत ना करया करै। तो जीजी, मैं भी तो समझदार हूँ ना, इब भी तो वाए राखै है माँ, और आगे भी वाए राख लेगी। ये पाड़ तिवाड़े है ना, मन्नै पसंद कोन्या। ठीक है, आगे तै ध्यान राखिए, मैं तेरे तै या समझाणा चाहूँ। पाड़ तिवाड़े ना करती माँ, मैं बस। के बस? थारी मन्नै सुणी है जो तन्नै कही है। हाँ, म्हारी आंख्यां पट्टी बंध रही है, अपना वो मेरे ऊपर थोप दे। ना माँ। बात सुण, किसे की बात मानण की जरूरत नहीं, किसे तै बालक नै दे अर किसे का ले, कोई दिक्कत ना है। या करै फालतू की बात है, मन्नै तो आज बेरा पट्या है, अक तू न्यू भरी हांडै है। ना माँ, मैं क्यों भरी हांडूंगी बता, और मन्नै के आंट बड़ी। ये ना एड़े तेड़े परिवार में नहीं चाल्या करते, मैं तन्नै इब भी न्यू कहूँ हूँ, ठीक सै, बंध कर रहोगी ना तो सही रहोगी, कह्या करै बंद मुट्ठी लाख की, खुल जा तो खाक की। तो मैं तो माँ आगे आगे काम करे जाऊँ हूँ। काम नै धर तू चूल्हा में, बातां तो ये माड़े ढंग तै रह्या करै, इनतै तो कुछ ना कही, ये तो मन्नै सुण ली तो बेरा पट गया, ना तो अर कानां की कच्ची ना हो जाइए। ना माँ, मैं तो जो मेरा मन करेगा ना वो करूँगी, और आरजू जीजी जो जी करेगा वो करेगी, उसनै जो चाहिए ना बालक वो ले लेगी। ठीक सै, थम करोगे अपने मन की, मन्नै के पूछो। देख लिया। जीजी के मन में के चल रहा है? के में चल रहा है, हैं? पहली बात तो अपने बाप नै ले बैठी हाड़ै, इका बाप चाल क्यों ना जांता? कोई न्यू बता दे। थम ना कहियो, रहण दे। बात कहण की नहीं होती सुनीता, बात होया करै हिसाब किताब की। तो बेरा माँ मन्नै भी हिसाब की बात होया करै, बाप आड़ै रहवै तो शर्म की बात है, दुनिया के अरे रहो तो कोई बात ना, के बात है, आड़ै देही बणावैगा के, आड़ै झोटा पड़ेगा के वो? मेरे बालकां नै तो एक एक चीज मोसर हो जावै। अपने घर में क्यां की कमी कोना ना? कमी की बात नहीं होया करती सुनीता, बात होया करै हिसाब की। पड़ोसी है ना, कल नै इस बात का मजाक उड़ावेंगे, अक क्यां तै पड़्या है, क्यों पड़्या है। मैं भी रांड लुगाई हूँ, मेरे ऊपर भी बात आ सकै है, मन्नै सारी बातां का ज्ञान है, ठीक है? कोई दूध पींती बालक ना हूँ मैं, मन्नै अपणी आगे तै दिखै है, ये बदनामी के झंडे मेरे पै ना बंधवाए जा, ठीक सै? फिर इन बातां ना समझदी या, जो इब चुगली भरण लाग रही है। अपने बाप नै समझावै इतनी बात है, तो वो चले ना जावै। इसनै तो राखा और है या। राखा और है, कर लेगी जो किमे करणा है, बाकी तू ध्यान रख। ठीक है ना माँ, थम तो बता दो। आरजू जीजी कहवै थी ना कि मैं गोद ले लूंगी। आरजू का मन करै वो कर ले, और तेरा मन करै वो कर ले। दुराणी जिठाणियां के विचार बढ़िया होणे चाहिए। कोई दुनिया भोंकी जाओ, किम्मे ना किसे तै लेणा। और जाके ना उसनै के कहूँ थी, वो जाए रखे नींबुआं का अचार सै, उन्नै हला कर भीतर धर दे। ठीक सै माँ, ल्याऊं। हालै सै के सौदा हो रहा सै? बेटा। हाँ मौसा। के करण है, कड़ जा है? किते काम जाता, बताओ। काम तो चले जाइए बेटा, पर पहले मेरी बात सुन। यो मोटरसाइकिल नू बता, तेरा सै अक संदीप का सै? मौसा, मोटरसाइकिल तो मेरा ही सै, के बात होगी तो? अरे बात? अरे मन्ने देख्या काल, कसुत्ता तो बजा राख्या, खड़ियां में अर ब्रेकरां पर कर नू बजावै था, यो सारा हला दिया, नया मोटरसाइकिल सै। हाँ, यो हाल तो रहा है, कोई बात ना, बालक सै, वो कोनी ज्ञान उसने, बिना ज्ञान वाले काम कर दे कई बार। उरै तै तोड़ ल्याया था एक दिन तो गेर के ना। अरे बेटा, नू गेरेगा ना तो इसने जमा खत्म कर देगा वो तो थोड़े दिन में। अरे एक बात बता, उसने क्यों दिए सै? उसकी बहू कमाण लाग रही, 40,000 रुपये ल्याण लाग रही महीने की, वो आपका कोनी ल्या सकै? मौसा, ल्या तो सकै है, नू है घर में चीज सै, बरत ल्यां दोनों भाई, के दिक्कत आवै सै? अरे बेटा, कोई दिन बरतेगा, चलावै तो वो सै, अर तड़कै टूट फूट होगी ना भाई, ठीक तन्ने कराणा पड़ेगा। ऐसा सोना के काम जो कान्ना ना काटै। बात तो मौसा कर थारी ठीक सै, कहनी तो पड़ेगी उसतै। अर कई बार कह भी दूँ मैं बात बात में तो, भाई आराम चलाया कर, पर मानना कोनी। इब के दाव कहनी पड़ेगी, भाई मोटरसाइकिल ले जाएगा तो आराम तै चलावैगा, ना टाल कर दे। और के, क्या खातर बिन कारण तुड़वाणी है? मौसा थारी बात ठीक सै, थम सारी बात जायज कहो। अरे बेटा, मैं तो नाजायज कही ए कोनी। अरे एक बात बता, एक बार नाट जाएगा ना, तो एक बार नाराज होगा, अर तू नू बातां में कही जाएगा, वो तोड़ी जाएगा, वो गोळा ही कोनी, इस कान में सुणै अर उसमें काढ दे तेरी बातां नै। वो ही तो काम कर राख्या है मेरे के लिए। मौसा थारी बात मां साची है सारी, सोलह आने की बात सै। एक बात बता। मोटरसाइकिल देणी बंद, अपनी घरां राखूंगा खड़ी, वो आधी ठीक सै। भाई तन्ने तेरे बरतण खातर ल्या रखी है, हाँ तो तोड़दा हांडै है वो, यो कौन सा हिसाब होया? कोई बात ना मौसा, मैं जाया हूँ, हैं? हाँ ठीक सै बेटा, ध्यान तै जाइए। ना, मैं तो आराम से चला रहा हूँ। मैं तो देख्या सै, तू तो बहुत आराम से चलावै सै। मैंने कई बार देख्या है, बड़े सुथरी ढाल राखै, जान तै ही प्यारी। और के मौसा, चीज आराम चलाने की हो है। और भाई, चीज राखी रह सै। हाँ। बावला बता, नू पकड़ा दे किसे ने। कोनी ज्ञान बालकां ने। कड़े गई? एक घंटे पहला रुक्के मारण लाग जाऊं तेरे तै, तेरे पै कदे काम नहीं हो भाई। गरम करके लेना था, ठंडा पानी पीऊंगा मैं। कितना समझा रख्या है। तो ठंडा है यो। दीपक, क्या हो गया? मन्ने को था एक बार, बाइक चाबी दे ना। हाँ। वो तेली बोड़िया की बस निकल गई, तो उन्हें लेके आऊँ सूं। बस लिकड़ी रह है, कदे तेरी बस लिकड़ जा, कदे बोड़िया की बस लिकड़ जा है। थमने सांग बना रख्या है, कदे इसका काम हो जा सै। एक बात बता। क्यां तै कहो, अगले ने मांगी तो दे, चाबी तो देणी, मैं लाऊं देवर। रुक जा, थ्यावस कर ले। चाबी देणी सै, तने सारी मोटरसाइकिल बजा दी, लोगां के उलाहने आने लागे। ले ब्रेक ला बता, मंदी भी ना करदा। अरे तो क्यों हो गया? ओ यो गया, कमावे है, अपनी बाइक नई ले आओगे। अच्छी मेरी और पुरानी ले आओ, मन्ने मतलब कोन्या। तो ये थोड़ी ना मेरी कमावे है। इसकी बहू कमाण ला रही रे। हाँ बोल, के कहा? अच्छा, जिसी मेरी बहू कमावे है ना, उसे रुपये थम भी तेरा धड़ में धरो सो। और जितने थारे तै दिए हैं ना, इतने में तो मैं गाड़ी ले आंदा, बाइक नहीं। आज तू बाइक के उलाहने दे है ना, अरे ठीक से लिया तो तू तेरी बाइक सै मान गए, पर इस घर में मेरी बहू की कमाई जा सारे खा ना, तो इस घर में जा तेरा साधन है तो सारे चलाओगे। नू भी बेरा होगा, मैं बाइक क्या के रुपया की लिया था, अर कड़ तै लिया था। लड़ो मत, एक अरे क्या की आधी हाण किस्त मन्ने भरी है उसकी, ठीक है, मेरे रुपया में के, और आज तू खुद की मोटरसाइकिल बताओ ना। अपना नाम से। चाबी थम ले जाओ। रुक जा। भाभी, मन्ने चाहिए बाइक अपनी, नई लेके आओगा। अरे तो नई ले आऊंगा। मतलब कोनी। आगे थमने भी नगी चाहिए। माँ गिन्नी एक भी कोनी दूं, बता दी, आगे ध्यान रखिए। अरे। माँ। माँ। के हिसाब किताब बना रखा तुमने ढूंढ का, हैं? हिसाब किताब है। छोटी छोटी बातां पर लड़न लग गए तुम, हैं? इस घर में कदे ना होया ऐसा तो, जिसा ई बुध में सुतर रहा है। माँ, हो यो गया, ही मार में अकल आ गई, ठीक सै, हमने बेरा पाट गया, कौन के करे है, कौन के ना करदा। घणे बड्डे हो गए। बेरा मन्ने भी पाट गया, कितने पानी में ओ तू। छोरा, के मना आया? दिन आ गए। दिन कोनी आए माँ, करड़ आ गई, मरोड़ आ गई, अपनापन खत्म हो गया आपस में। ना, मरोड़ करेगा क्या की? एक बाइक के ऊपर कट कट के मरण लाग रहे हैं ये, ठीक है। और थारा बेटा इब ती मेरे गैल्या बदतमीजी करया करते ना, मेरा बर्दाश्त थी, कोई बात कोना। सारा गैल्या एक व्यवहार ना चाल्या करे माँ, इंसान ने समय के अनुसार ढलना पड़ेगा। तो न्यू बता दे, मेरे ढूंढ में हो के रहा है, मेरे कुछ समझ में ना आती। इनने तो इसा हाल कर दिया, कह तो पा गया धन और कह आगे इनके दिन। तो मन्ने धन धान की तो किमे उम्मीद लागती कोन्या, इनका लागे दिन आगे। और ये पिट्या छत्या बिना मानना कोन्या। ये ओट ओट कुंगरा का मार ठांती अच्छी लागू हूँ। हैं? एक अपनी बाइक की करड़ है, तो एक अपनी लुगाई की कमाई की करड़ है। या करड़ आड़े धरी रह जाएगी, किम्मे ना जा। ये खुंड बाज कर और गाम तमाशा देखेगा बस, और किम्मे बात कोन्या। किम्मे कोनी, वो आ रहा है उसका बाबू, वो के देखेगा सारी हाण? के देखेगा उसका बाबू, चाल क्यों ना जानता? आड़ै के देखण नै, शीशा देखण नै आ रहा आड़ै, हैं? मिल लिया, फेट लिया, और के आड़ै दे धरती दाबेगा? कोई बात नहीं, आ गया तो। के आ गया, बेरा ना, मेरे तो घर का माहौल खराब हो लिया अलबत्ता। मैं कितना समारूंगी, एक एक बंदा होया करे, अगले भाई सारे समझदार हो ज्या, पर न्यू थोड़ी ना होया करे कि अपनी अपनी मर्जी तो चलावां। आप सब पे जिम्मेदारी गेर क्यों ना देते? के करूं? आप सुनीता की तनख्वाह ते सब में बांट दो, क्यां तै बांट्या करो? कौन बांटेगा अपनी तनख्वाह नै? ए बेबे। अगर मंजू कमावैगी तो मंजू का बेशक आगे पीछे कुछ कोनी, वा अपनी तनख्वाह बांट देगी, मैं बांट दूंगी। कोई कोनी बांटे माँ, उसकी तनख्वाह नै थम बंटवाओ, इस चक्कर में सब नै लोभ हो रहा है। एक घर का खर्चा तो चलाना ही पड़े, क्यूकर? चलाना पड़े है तो सिर्फ घर खर्च के रुपये लिया करो ना, सारां तै क्यों भीख सी बांट्या करो, तू भी ले ले, तू भी ले ले। सामलाती थोड़ी ना है, हाड़ फुड़ाए कमाई उसकी, दो उसका लोभ सै, उसका लोभ सै, वो तो लेगा। मैं सूं, इब घर का खर्चा क्यां में चलाऊं? मैं ले हूँ, मंजू ले है, थारा बेटा ले है, उन्हें नाटो, और तो और वो बाबू आ रहा है, वो भी ले है, उन्हें शर्म भी ना आंदी। हाँ, वाए तो मैं कहूँ सूं, उसका बाबू चाल क्यों ना जाता? माँ, इस घर नै जोड़ के रखो ना। बेबे, मैं कित तै ल्याऊं इसी बेल, अक जिस तै इन्नै बांध दूं? इनका दिमाग का मैं के बेरा के भसड़ माच री है। कोन्या, मेरी समझ तै बाहर सौदा है। पूरा 1 घंटा लेट हो रही आज तो, बेरा ना कित रहगी। रह रह नहीं गई, टेम देख ले, मन्नै तो लागे है जा ली आज तै किते और गेल्यां। भाभी, मेरा पहले सिर पाटण नै हो रहा है, अर मेरे आगे नी लगा लूतरी आले काम मत करया करो। अरे आओ हो जी पे ये कदे वा गई, वा रह गई, उड़ै चली गई। मैं लगा लूतरी ना लाया करूं, मैं कहा करूं असली बात। हाँ, तो और वो असली भी मुंह पे, जब मन्नै मैं सुणनी कोनी। ठीक सै, ना किसे नै भूंडी लागो, जै इसे काम करी गए ना, फिर जरूर भूंडे लागण लाग जाओगे। जिब बता दी थारे तै, थारा काम करो जो सै, मैं मेरी लुगाई मैं आप संभाल लूंगा, किसे ढाल रहो चाहे किसे ढाल नहीं। हाँ, आप तो संभाल लेगा, पर जब पूरे गांव में बेइज्जती हो लेगी। अरे रहण द्यो, मन्नै बेरा है कौन इज्जतदार है, कौन बेइज्जती कर सके है, सारे जाणू हूँ मैं। अरे इब तो घणा बेरा पाटण लाग गया मन्नै। मैं घणे नहीं बोलण लाग गए हो? मेरे न्यू ही जबान लिकड़ गई, जिस तरह थारी लिकड़ रही है ना, थम जो भी जी म्ह आवै बोल के चले जाओ धोरै खड़े होके। मैं मेरे भी थमनै अपना समझू हूँ, ज्यां तै कहूँ मैं। मैं भी थमनै अपनी समझू हूँ, पर मेरी भाभी हो, थम जाके अपना काम करो, बस इतना ही काम करो। न्यू नहीं कि कदे उड़ै खड़े हा तो उड़ै जाके उस तै किमे कह दी, उड़ै जा तो उड़ै जाके उस तै किमे कह दी। ठीक है, आगे तै कहण की टाल मार दूंगी। मन्नै के आंट है रे, मैं तो अपना समझ के बताए जाऊं हूँ, पर मन्नै के बेरा कंधे ही आग लाग गए है, सारा कुणबा एक सा हो रहा है। भैंस आगे बीन बजाणा और थारे आगे बात समझाणा एक सी लागे है मन्नै ते। भाभी, मन्नै ढंग तो इसा लागे है तो पागल थम ए होगे। अरे जिसकै ना समझ में हो तो क्यां तर बार बार में समझाओ हो? ना कहूँ आगे, माफ कर मेरी गलती। देख्या ही नहीं सा। कर। एक तो उसने दिमाग खराब कर रखा रहा, कोई या भाभी और सर पै खड़ी हो जाए। चौधरण, इब मुंह फुला के बैठण में के फायदा सै? पहली सोचनी थी या बात तो। बस सवेरे टिप्पण लेके अर सिंगर के लिकड़ जा सै, अर देख, इब ताईं कोनी आई सै। मेरी भी तो बेटी सै, सारा दिन घर का धंधा पीटे अर के सुथरी ढाल रहण लाग रही। बाबू, किसनै कहण लाग रहा है, इनकै ना समझ में आवै। मैं तो पहले ही समझाया करदी, इसके लक्षण ठीक ना है, लक्षण ठीक ना है, इसनै रोक ल्यो, रोक ल्यो। पर इनकी तो आंख मिची रही, इन्नै दिखै था बस पीसा। इब देखूंगी किसकी कमाई खाओगे। बेटी मंजू, ये अपने समझाणा तो कौन समझे? अर मेरा तो भाई झोला ले दे, मेरा तो इज्जत सै, इनका तो इज्जत सै कोनी किमे। सही कहा बाबू, तड़कै नै तेरे बरगा भी आड़ै आंख मिलाण जोगा कोनी रहेगा। अरे तड़कै मन्नै कहेंगे लोग, अक तू था घर में, तन्नै भी कोनी कही। इब मन्नै तो शर्म आवै चौधरण, सच्ची बताऊं सूं। यू भी आज हाथ पै हाथ धरे बैठा है, मन्नै तो बतेरा समझाया, बतेरी कही, पर ना मेरे ऊपर लूखा खा जाया करदा। बेबे, आ जाएगी, के बात हुई, क्यों कटिया तार राख्या थम दोनों नै? रुक जाओ 2-4 मिनट, आ जाएगी वा। बेबे, आज हम इतने भूंडे लागां नहीं कहंदे, पहले ना करड़ी करी गई। तो उसके रुपये बरते तो थमने भी है, और उन रुपयां का च्यवनप्राश तो काका थमने भी खाया है, बादाम भी खाए हैं। तो बेटी घर में कमाई आओगी तो सारे खाएंगे, मन्नै के एकला नै खाया सै? फिर नू सै बहू बेटी का नू जाणा और उआर ताईं आणा, या कोसी बढ़िया बात सै? मन्नै तो किमे अच्छा लागे कोनी हो। चौधरी, उम्र का तो लिहाज कर ले, हैं? तू बोलण के लाग रहा है? अरे वा ड्यूटी पर जा रही है, भाजी कोन्या है, अगले आवे कोन्या। वा भाजी हो चाहे ना भाजी हो, पर इस घर तै मैं उसनै जरूर भजा दूंगा। क्योंकि इसका रोज का रोज लेट आणा मन्ने तो ठीक लाग्या कोनी। अर आज उसे का हिसाब सै, आ तो जाण दे महारानी ने। खुद ने चढ़ा राखी सिर पर तन्ने। ओ, तै तो बोले ना, सिर पर चढ़ा राखी सै। सिर पर चढ़ा होड़ आदमी ने दुखी करया करे, जो तन्ने करण डट जा रे। साची कहूँ सूं मैं। मैं झूठ बोलण लाग रह्या सूं? मौसा भी कहण लाग रहे हैं। अरे मैं तो मौसा इतना कहो, बस और सही है ना? अरे हम तो जायज बात कहां सां। ओ चौधरी, जायज अर नाजायज ना रहण दे, ठीक सै। चौधरण, तड़के किमे तड़के किमे हो जाओ। 19-20 होगी ना। हाँ, हम भुगत लेंगे। न्यू कर, तम स्याणे थे, बताई कोनी काका, एक घंटा तो लेट होई है वा। तेरा सिक्का खोटा सै, दूसरे ने ना सुणावे, ठीक सै? तन्ने सिर पर बैठावड़ी सै बहू सारी। एक हो महारानी, कदे वा, कदे वा। मन्ने के कर दिया? मैं तो अपनी जगह ठीक सूं कती। हाँ, ठीक सै। बेरा हमारा कितने इसने तो कती शर्म खो दी माँ, ना तो न्यू कोन बेरा के बोड़िया सै कि यो जेठ लागे सै, यो तो इनका देवर हो रहा है। जेठ जी, मन्ने के कर दिया इसा? मैं तो इस उम्र में विधवा होकर ना दोनों घरां की इज्जत ना सांभ के बैठी सूं, ठीक सै? बोलण तै पहला माड़ा सोच लिया करो। मैं जाणू सूं तू कितनी की भली सै, ठीक सै? और कितना भला तेरा बाप बस कर जाओ ना, तो मन्ने कर। माँ, न्यू किस तरह खड़े हो, के बात होगी? मैं बताऊंगा के बात होगी, ठीक है? इतनी लेट आने का क्या मतलब है तेरा, हैं? वो मेरी, वो इसमें क्यों पड़ रहा है? जमा शर्म लिहाज कोनी, हैं? कोढाणे थी, बहाना थी, फोन करके भी कोनी बताया, ना फोन ठावे तू। तो मेरी बात तो सुन लियो पहले। के बात सुने तेरी? बात सुनने के काम कर रखे तने? थम के सोचण लाग रहे हो? मन्ने किसी बात का बेरा कोन्या, सारी बातां का बेरा है। अक थारे दिमाग में चाल के रहा है। तड़के लिकड़ू ना घर तै, जब गैल गैल भाजे जाओ हो, देख के आओ पीछे तै कि कित जा अर कित आवे है, और किसके गैल बैठ के जावे है, कि पैदल जावे है, कि बस में जावे है। सारी बातां का बेरा है, पागल ना हूँ मैं। अर रही बात लेट आण की, तो लेट आण की भी मैं थारे तै सारयां तै बताण लाग रही हूँ। प्रमोशन होया है मेरा, इस वजह तै लेट आई हूँ मैं। अब मन्ने इस बात का भी बेरा है कि थारे कान कौन भरण लाग रहा है। प्रमोशन होया है। सही करया, मैं तन्ने कहूँ, एक बलणो और मार दे, तिवाड़ा तो लिकड़ै, बेरा तो पट्टै, अक लुगाई के थप्पड़ मारया तो दर्द कितना को है, हैं? लुगाई कोई मजबूर सै के, अक तम जी करेगा जब मार दोगे, जी करेगा जब छेत दोगे, हैं? अरे ब्याह हो जब तो बड़े वचन भर लियो तम गैल गैल, जब घणा तकाजा लग गया हो थारे, हमने लुगाई चाहिए, जब कदर नहीं कर सकते लुगाई की, तो अपनी सीधी सी करण में ब्याह करवाया करो। और गलत हो ना माँ, उसके ऊपर शक करया करें। ये मेरे पर किस बात पर शक करे हैं? सुनीता। सारे के सारे कमाई खाओ हो इसकी। कदे न्यू सोची है, अगले हम भी काम कर लिया, दो पैसे का धंधा कर लिया। केरा की तरिया बैठे रहो तमे, अक कोड बर तनखा आवेगी, कोड बर बटेगी। क्यों? इसने ठेका ले रखा है, इसका घणा बड़ा पेट है, सिर्फ थारे मारी कमावे है या। अरे एक बात बता दूं हूँ, इस घर में नारद कुण मचवा रहा है? एक था देवतायां में नारद था, और ईब कलयुग में इंसानां में नारद पणे का काम कुण सा कर रहा है? चौधरी, माँ, हमने मैं कहना तो ना चाहूँ थी, पर तन्ने इस घर में आके ना अच्छा कोन करया। मैं तो न्यू शर्मांती ना बोली, कोई बात ना रह, आपे शर्म कर जाएगा और आपे चला जाएगा, पर तन्ने तो आड़े धरना ही धर लिया। न्यू कह आड़े तै डिगूं कोन्या, इतना तेरे घर का नाश नहीं कर ल्यूं, ऊँट में टीला नहीं ठा ल्यूं ना, इतना आड़े तै डिगूं कोन्या। पर मैं इब न्यू कहूँ, अब तू आड़े तै चलता हो ले। माँ, किस तरह और गेले अपनी इसने बेटी ने ले जा। अरे मन्ने तो न्यू सोची थी, विधवा है मेरे छोरे की, मेरे छोरे खातर या इस घर में डट रही है। माँ। पर या, ये दोपड़ बिट्टे काम करे है, ना चाहिए मन्ने इसी, अपनी ना चाहे ब्याहिए और चाहे इसका खड़ी करके आग लगाइए, मन्ने कोई मतलब कोन्या। अपनी छोरी ने ले अर पास पकड़ आड़े तै। ठीक है? नू तो बता दे, क्या खातर के अरे मेरी एक एक नजर थी तेरे पे, तू क्या जाणे है? मैं सुनती कोन्या, तू क्या जाणे है? मेरी की गलती है इसमें? तेरी गलती, गलती, गलती की बात करे के तू? काट दूंगी, समझ गई? गलती गलती करी ना तो सारी गिणवा दूंगी, मुंह दिखाण जोगी नहीं रहेगी। सूरी किते की, ले जा अपनी ने, चाल, चाल, चल बाबू। माँ, आ जाएगा तेरा झोला भी। इसी बात थी। धर दूंगी उड़ै अड्डे पे, तो ठा ले जाइए। मारती बतांदी। के बताती तेरे तै? मुद्दे अकल के। पहले बताण की बात इसी है, उसके तो धक्के मार दिए और मेरे और मार दिए, क्योंकि मेरी भी इस घर में कोई जगह कोनी, ना तो मन्ने बालक गोद लेण का अधिकार और पैदा तो होते ही कोनी। एक बात बताऊं, इस घर तै जागा ना इब, तो यो जागा, और बालक लेगी ना तो तू लेगी, ठीक सै? मेरे छोरे का नाम उस तरह भी चलेगा और उस तरह भी चलेगा। मन्ने कोई दिक्कत कोनी, मेरा छोरा जा ना 14 में जाण दे, अर ना मन्ने इसकी सुणनी, अर ना तू सुणिए। तू भी किसी लुगाई नहीं, जब तेरे ऊपर हाथ ठावै ना, तो मूसल धरया हो ना, तो सिर में मूसल मार दिए। जा, या सासू तने किमे नहीं कहवेगी। मैं किते कोन जाऊं, ना या जा। ये हाथ जोड़े काम ना बणे, कमाया तै और अपनी बीरबानी की इज्जत करया तै काम बणेगा, समझ गया? न्यू सोचै लुगाई है, पै की जुत्ती है, तरोड़ द्यो, मरोड़ द्यो, बस। मेरे दिमाग में खाली थी। तेरे दिमाग में गोबर भरया है, गोबर भरया रहेगा। ठीक है। किमे मौसा जी कहा करदा, किमे बालक कह दिया करदे, अपना बालक हो सै, वो अपना हो सै, अपना खून तो अपना ही हो सै। पर सिखाया तो मन्ने भाभी भी करदी, अर उन सिखाई माँ के, मन्ने इस पै हाथ ठा दिया, पर इसने उल्टा ठाया ना, मन्ने बेरा पाट गया कि कोई कमजोर ना होया करे, आपां समझ ल्यां। मैं तो मोटरसाइकिल की मौसा ने कही थी। आज पाछे है ना, एक छोरा तेरा सै अर एक इसका सै। कद्दे न्यू ना कहिए अक मैं माँ कोन्या, माँ है तू। अर इब है ना, अपना अपना काम कर ल्यो। अर तम आओ दोनों मेरी गेल्या। ये तो आ जाएंगे मेरी गेल्या, तम के करोगे? ये तो मेरे कह्या तै चाल पड़ेंगे, तम के करोगे? जिस घर में इसी कहाणी बणै है ना, उसने बेरा हो है। लुगाई का काम यो ना होता, अक घर पाड़ दो, पाड़ते वाड़े कर दो ना, आग लगा दो ना। लुगाई का काम होया करे घर ने सामणा, बढ़िया तरीके तै अपने बालकां तै संस्कार देणे। वा सब किमे देखै है, पर वा चुप क्यों रहवै है? अक देखां अपने आप सुधर ज्या, अपने आप सुधर ज्या। अर जब पाणी सिर के ऊपर तै जा ले है ना, जब वा लुगाई किमे ना किमे एक्शन ले है। अर जो मेरी बहू ने लिया ना, बहुत अच्छा करया। मैं तो न्यू कहूँ, इसी इसी करड़ी सारी हो जाइयो, घर में बिघन नहीं होगा, लेकिन जायज बात पे न्यू नहीं, अक कोई बात ना हो रही, ठा के मारो आदमी का ना, आदमी की इज्जत करो, लेकिन हिसाब तै। तो इसी के साथ मेरी पूरी पार्टी की तरफ तै राम राम। बहुत बढ़िया।